जय जोहार संगवारी हो। का आप मन ला पता हे, छत्तीसगढ़ के प्रयाग राजिम में एक अइसन शिवलिंग हे, जेला माता सीता ह अपन हाथ ले बनाए रिहिन। ये हवे कुलेश्वर महादेव मंदिर। महानदी, पैरी अउ सोंदूर नदियां मन के संगम के बीचों बीच बिराजे हे हमर महादेव। बनवास के बेरा माता सीता ह ए पवित्र संगम म माटी के नहीं, बल्कि रेत के शिवलिंग बना के शिव जी के पूजा करे रिहिन। ओकर भक्ति ले खुश हो के महादेव इहां कुलेश्वर रूप म प्रगट होइन। 8वीं शताब्दी के ये मंदिर आज घलोक अइसने ठाढ़े हे। कतको बड़े बाढ़ आए, फेर ये मंदिर के नींव ला हिला नहीं सकेस। ये हवे हमर प्राचीन वास्तुकला के बेजोड़ नमूना। कहिथे, इहां एक गुप्त गुफा हे, जो सीधा लोमश ऋषि के आश्रम तक जाथे। ऋषि मन ए रद्दा ले भगवान राजीव लोचन अउ महादेव के दर्शन बर आवत जावत रिहिन। एक अउ अचंभित कर देहे वाला बात, जब बाढ़ के पानी मामा मंदिर के शिवलिंग ला छूथे, त महादेव के कृपा ले बाढ़ के पानी अपने आप कम होए लगथे। सावन मा इहां के रौनक देखते बनथे। गरियाबंद जिला के राजिम मा बसे ये मंदिर आस्था के अइसन केंद्र हे, जिहां हर छत्तीसगढ़िया ला एक बार जरूर जाना चाहिए।